तोर उम्र में जाने ही तो तोर उम्र में हमनी खाली उड़ावे हली तोता उड़, मैना उड़, कौआ उड़, आ तोहनी लड़की लेके उड़ जाही, तोहनी आदमी है मर्दे। मगधी बाज के सब दर्शक के प्रणाम है। देखा है कि आजकल बहुत लोग इंटरव्यू वगैरह लेते रहा हथिन, तो सोचली कि हमहूँ एगो इंटरव्यू ले ली। तो आज एगो लड़की के चक्कर बर्बाद हो रहा 8-9 महीना से, एकरा कैसे कैसे निकाल करके ले ली है, ठीक ठाक होले अभी। तो एकरा से इंटरव्यू लेबे, थोड़ा मानसिकता समझे कोशिश करबी कि यानी पगला कहा जाए, ऐ मतलब हो कुछ जाए यानी के आई हो। हाँ भैया प्रणाम सबके। हाँ प्रणाम तो ठीक है, ई बताही कि तू ही चल गई ना भीतरी? भीतरी मतलब? छोकरी के चक्कर में भीतरी चल गई भैया डिप्रेशन के भीतरी। चक्कर उकर के बात नहीं हले भैया। ते कौची बात हले? की कहियो बताही ना। बस ठीक हो लियो है अब लगाओ को हमरा। हाँ अब लगाओ को कि कोनो माने लड़की के लेके तो नहीं उड़ जाही बबुआ, ऐ न माय के सोचाही न बाप के, लड़की के ले ही और उड़ जाही। तोर उम्र में जाने ही तो तोर उम्र में हमनी खाली उड़ावे हली तोता उड़, मैना उड़, कौआ उड़, आ तोहनी लड़की लेके उड़ जाही, तोहनी आदमी है मर्दे। तोहनी के कुछ मतलब उ घड़ी का लगा हो जखनी सोचा ही कि अब लेके भाग जाना है, उ घड़ी कोची मतलब बताओ जरा उ घड़ी का सोचा ही? भैया सब तू सब तो हंसबो बोलबो बोलबो तो ना हंसबो ना, ना हंसबो, ए कोई हंसेगा नहीं जी। नहीं ना ना कोई ना हंसेगा, कोई दांत भी दौड़ला तो ओकर फिर दांत करिया हो जितो। हाँ एगो मजबूरी भी होबे है कुछ। आ जी मजबूरी होबे है ना, एकदम होबे है। ई हम सोचा हम जरी को नहीं सोचलिए कि कुछ लड़की से हम लेके भागबे, ओकरा शादी करबे, कुछो करबे, ओकर नाम हम कुछ नहीं बतेबो। हाँ। काहे ना ओकर इज्जत है। हाँ, बहुत बढ़िया। ओकर बाप हमरा गोली मार देते। ना, ना, ई सब तो हम नहीं बतेबो। ठीक, हाँ। हाँ, खाली बस लड़की के कहानी है ई जान। हाँ, अच्छा, तो कौची मजबूरी हले? मजबूरी हले कि कहियो मजबूरियों बहुत खतरनाक है। हाँ। वो लड़की के डेली सब तंग करता था। हाँ। वो लड़की पे अत्याचार होता था, हम इतने जानते हैं बस। अच्छा, और वो तो अत्याचार तोरा से सहल ना गेले? नहीं। तो तू कहली कि चल ई दुनिया से कहीं दूर चलो, बस, ले बस। चले तुम्हें तारों के शहर में, धरती पे ये दुनिया हमें प्यार न करने देगी, है न रे? तारों के शहर में तो नहीं जीती होत। हाँ। लेकिन शहर से बाहर जरूर चल जीती होत। हाँ, लेकिन धरा कैसे गेली था? धरा गेलिए हम जैसे कि कौवा ज्यादा कौआ के बचवा कौआ चला नहीं, नहीं हो सकले है। वही से कौआ धर ले। हमर बाबूजी हमरा धर लेलखिन। की कहियो भैया, हाँ। हम तो भागे वाला हलियो। हाँ। हमारा 12:30 बजे रात के फ्लाइट हले। फ्लाइट कैसे बुक कर ले रे तोनी? बताई तो पैसा के जमाना है भैया, ठीक ने? तो पैसा तो नहीं पास तो नहीं है ना, जैसे नौकरी उर्की करे वाला के ना पैसा रहा है। अवसर नहीं होवे, लेकिन भगवान भेज देखिन केनू न केनू से। केनू न केनू से दोस्त यार सहायता बस, करे ना। बस, बस। कोनो दोस्त के नाम नहीं बताएंगे। हाँ। और दोस्त सब यहाँ के हइयो नहीं है। हाँ। हम कुछ बतेबो नहीं करेंगे केकरो ना, बारे ना, में। तो यहाँ पर हाँ। पुलिस स्टेशन में थोड़ी बैठल नहीं कि तोरा से हम नाम पूछबे। हो सकता है, हमें दोस्त वो कहते नहीं कि मेरे साथ तुम गद्दारी कर दिया। ना, अरे गद्दार बाप, नहीं पूरा बन लेकिन वफा तो कलर ही बाबा देख रहे हैं भैया। हाँ। कलर मेरा है। हाँ। शांति का वो प्रतीक है मेरा। अच्छा। अब शांत हो गए हैं। शांत हो गए हैं। बताही तो ये सब जे चक्कर में तू चल जाही, सब बताही तो पढ़ाई लिखाई सब चौपट हो जाए, जिंदगी करियर ना बुझाई हमने के घड़ी। अब नहीं होते, अब डिप्रेशन से एकदम निकल गए, वो यहाँ दफन हो गए। दफन के रे? अच्छा, लड़की आ। कौची पर चर्चा कर रहे हो तू? अच्छा बाप, दफन हो गई, मतलब ओकरा भुलाइल ना है, अभी दफन करके रख लेंगे। ये कैसे हो जीते? हम वो लड़की से बातों नहीं करेंगे, अच्छा। कुछो नहीं करेंगे। नहीं, हाँ। उसका बाप के हम बोलियो नहीं कि हम उससे हाँ। नहीं, नहीं तुमसे उस लड़की से आपके बेटी से नहीं बात करेंगे, हाँ। नहीं वो लड़की के सामने आएंगे, उसका हाँ। हम नामों नहीं लेंगे। हाँ। नामों नहीं लेंगे, लेकिन प्यार करना हम क्या छोड़ेंगे? ये जबरदस्ती थोड़े है। अच्छा, प्यार रहते दफन रहते सीना। दफन रहेगा, लेकिन अब बुद्धि आ गलो कि सब ना हाँ। करना है कि भागना, बस। इन्होंने जाना। मनी is always ultimate. पैसा अच्छा। हमेशा अंतिम होता है, हम ये बात जानते हैं बस। अरे वाह, मतलब रुपया कमावे पर जोर बस, देवे। बस, हमको दुनिया से मतलब है, हम सबके ब्लर करके, हाँ। जो की कहियो, सबके ब्लर करके रुपया के फोकस बस, करमी। बस, और कुछ नहीं हमारे। है ना, सबके ब्लर करके रुपया के फोकस करना। बस, और कुछ नहीं। ठीक है, इधर देखो एकरा तो समझ आ गए, अब कैसे एली समझ, यही समझे। और वो लड़की अगर मान लेते कि हम ओकरा हाँ। धोखा दे लिए तो मान लो, और अच्छा बात है, तुम तो मान लो कि हम तुमको धोखा दिए, तुम अपना जीवन बिताओ, हाँ। हम प्रणाम करेंगे, हम प्यार किए हाँ। और करते रहेंगे तुमको इसके लिए। बाप रे बाप, आजकल के लड़का नहीं सब निब्बा निब्बी सब तो निब्बा नहीं ये भैया, ये गलत बोल रहा है। अच्छा, कौची है? आसे। बाबा ही निब्बा नहीं। बाबा ही ना रे। आई तोनी तोनी लइकन नहीं सही में और तोनी हाँ। बाबा ही मने देखी तोरी बहुत फास्ट हो गई है, हमनी इतना फास्ट ना आली, बड़ा स्लो चला आली। और एगो डिजिटल बात है, डिजिटल और एगो बात जमाना है, है इनका ना? सबके एगो बात कहिए, हाँ। डिप्रेशन से निकल लियो है ना, हाँ। एकर ओनली मात्र रीजन हाँ। विश्वा भैया खुन और कोई नहीं, बस एकलौता, बाकी सब बस रह दही। कुछ तो ठीक अब है शब्द निकल रहलो, तो लेकिन यही गरीबों समाज के संदेश देना चाही कि लइकन जितना भी एकर उम्र के हथिन पढ़ाई पर ध्यान देहू, माँ बाप के सपना पर ध्यान देहू, माँ बाप से बड़ा कोई न होवा है। लड़की के चक्कर में इसे बौराना ना चाहिए। ठीक है प्यार करा है, दिल में रखल के दिल में रहते प्यार, लेकिन कोई ऐसा गलत कदम ना उठाना है जकरा से लड़की भी मुसीबत में फंसे, लड़का भी मुसीबत में फंसे और दोनों के परिवार भी मुसीबत में फंसे, है ना? भैया, हम वीडियो भी बनावे शुरू के लिए है। चल ठीक है, वीडियो भी बनाओ, पढ़ाई लिखाई पे भी ध्यान दे। आगे का है कि बहुत लंबा जीवन है, पढ़ना जरूरी है, पढ़ाई लिखाई से जीवन संवरा है। चला तो ठीक हो, ये संदेश अच्छा हो तो शेयर करा एकरा, तब ना जाकर के होता है। जय मगध, जय जय बिहार, बिहार, जय हिंद, जय हिंद।